ये लड़का इंस्टाग्राम पे वायरल चलत रहे एगो एगो दोहा वो दोहा तनी सुना दे भाई। ठीक बा भैया कहत तो सुनाई दे। एगो गइले रहनी हम इंस्टाग्राम पर कि एके संगे पढ़नी जा क ख ग घया रे आ गइली ससुरवा बना के भीख मांगा रे कि तोरा खाती गइली कमाए दर भागा रे हमार धके धून देलो सन दू चार गो लांगा रे तो यनी हम बगसर न हइनी अब गंगा रे तो मंदिर के पुजारी जी से हो गइल पांगा रे। बस इतने बा भैया। इंस्टाग्राम पे ट्रेंडिंग में चलत रहे बहुत सारा रील बनल। चलिए दिल से धन्यवाद आप सभी का। पेट